भारत सरकार के कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी के अंतर्गत क्रम किसान वाणी गांव में किसान के साथ। ई क्रम म आज किसान वाणी हबरे हावे विकासखंड घरघोड़ा के कोरा म बसे गांव अमलीडीह के अंगना म। मैं हवं तुम्हर किसान वाणी के गोठवार संगवारी दिलीप चौधरी अउ मोर संग हावे तुम्हर गोठकारिन बहिनी रेणुका प्रधान। हमर दुनों कोति ले राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। ददा हो, आकाशवाणी रायगढ़ किसान वाणी प्रभाग के प्रयास रथे अपन के आसपास के अन्नदाता किसान मन के सुख दुख ला बांटे के, तुम्हर किसानी के डहर अवइया समस्या ला चतवारे के, तुम्हर बुता काम क्रियाकलाप ला, तुम्हर अनुभव ला साझा करे बर, तुम्हर श्रम गाथा के कहानी ला दूसर किसान मन तक हबराए बर आज हावे किसान वाणी तुम्हर द्वार म। तो सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। हाँ, राम राम। हाँ, आप मन के नाम बताहा। विद्यावती पंडा। हाँ, हाँ। अउ गांव के नाम? अमलीडीह। अमलीडीह। तो देखा तो हमन ला पता चलिस हे कि आप मन के गांव में बहुत बढ़िया से खेती बाड़ी के बुता काम होथे। हाँ। तो आप मन कैसे कैसे का का खेती बाड़ी करे हा? हम धान लगाए रहेन, अभी धान सब हर मिसई हो गिस ना। आधा सोसाइटी गिस ना, आधा घर में हे। अच्छा, हाँ। तो अभी उद्यानिकी फसल में का का लगिस हे? अभी वो जो बारी में देखो, आलू, गोभी, गोंदली, सरसों, पत्ता गोभी, फूल गोभी, सब चीज लगिस हे। अउ अभी धान जोतई होत हे खेत। अच्छा, हाँ, सब चीज एक फसल हो गिस हे कहा, अब फसल में आनी बानी के, हाँ, आप मन फसल लगाए हवा। हाँ। तो जैसे आलू लगाए हे, हाँ, तो आलू बढ़िया होइस हे। हाँ। तो ये ह कतका एरिया में लगिस हे? अभी ये हर माने 50 किलो लगिस हे आलू हर। हाँ, तो बढ़िया होइस हे? हाँ, बढ़िया होइस हे। बढ़िया दिखत हे भी। बढ़िया दिखत हे, बड़ मेहनत करत हे बड़का बाबू, बड़, बहुत मेहनत हे। खेती किसानी के बुता हर तो मेहनत के ऊपर एक लोटा गुटे रही ना लेबा। मेहनत बहुत करत हे। हाँ, जम्मो बन कचरा ला बढ़िया साफ सफाई करत हे कहा। हाँ, खेती में जतकी मेहनत करे ले ओतकी फायदा होथे। हाँ, तो जैसे एला आप मन एला 50 किलो लगाए हा? हाँ, 50 किलो। तो कोनो भी बुता काम ला हमन करथन कहा, तो ओमे बढ़िया से तैयारी करे बर लागथे। तो एला कैसे कैसे तैयारी करिन हे? एला ट्रैक्टर में जोतई करिन हे। अउ जतकी नड़ई रिहिस, आगू धान रिहिस, वो सब धान के नड़ई मन ला नौकर ह पूरा ये में, वो खुरपी में से खोरे खोरे के सब ला, ओकर बाद में जोत के ओला फिर कमाए हन। अच्छा, अच्छा। नौकर हे। हाँ, जैसे वो जो खरपतवार हे, ओमन ला हमन खाद भी बना सकत हन कहा। तो हमर किसान भाई मन खाद भी बनाथे। हाँ। तो आप मन भी खाद बनाथव? खाद बनाए हन, खाद। हमर पैरा बहुत हे ना, खाद बनथे, जो खातू ढोरा हे ना, वो बारी में। वो खाद में वो सब चीज राखड़ खातू सान के देथे। खेती किसानी जो भी करथन, ओमे वो खातू उलट देथन कहा। अब हमर सब दिन खेती किसानी। लंबा समय ले करत आत हा। लंबा समय ले। लगभग कतका साल ले करत हा? एमन ला जब दिन 18 साल होइस, ओतकी दिन ले करत। 20, 25, 30 साल हो गिस होही। एमन ला? हाँ। अभी 75 साल होइस। ओतका लंबा समय ले? मोला 70 होइस ना। हाँ। ओकरे बर तो निकले। अच्छा, आप मन ला हर चीज के बढ़िया अनुभव हे। हमन दुयो झन जाए के खेत में रहन। छे ठो, सात ठो कमिया राखन, नौकर। तो अभी भी तो आप मन के ही मार्गदर्शन से सब खेती बाड़ी हर होत हे। लड़का मन ला सब ला, माने वो जतकी खेती ला ओकर पापा सब ला ये कर दिन। ट्रैक्टर भी हे। अच्छा। जोतई कोड़ई बर। तो ये हर आलू में अउ का का ओमे माझा माझा में डाले हा? कछु नहीं डालल अभी। नहीं, जैसे साग सब्जी, साग सब्जी, मुरई भाजी। मुरई भी नहीं दौं की। लड़का ही ऊपर में मुरई दिस हे या गोभी। अच्छा, ओमे अच्छा से होही कहिके ऊपर में दे दिन हे। हाँ, ऊपर में। हाँ, ताकि कोनो प्रकार मुरई दे दिया तो ओमे हरदिया कीड़ा लग जाथे। अच्छा, अच्छा। ओकरे बर नहीं दौं की। ये दूटा में हे ना, गोभी, मुरई, झुनगा, पताल, ओला सब ला अलग से फिर से लगाइन। अलग में लगिस हे। हाँ, हाँ। आलू में खाली आलू ही हे। हाँ, मखना, लौकी सब जगह से। जतकी उद्यानिकी में हे तो सब फसल हर हे कहा तो। हाँ, हाँ, सब हे। हाँ, तो ये आलू हर लगभग कतक दिन में तैयार हो जाही? ये हर अब कार्तिक के आखिरी में जगाए रहेन, मांग पुन्नी में एला कोड़बो। फिर ओकर बाद ओला कोड़ के अउ कछु कछु लगा? ओला वो ग्राम सेवक ला मैं कहे हूँ, हरा मूंग दिहो। हरा मूंग चार खंडी हो रहिस गइस साल, चार खंडी, हाँ, पिछले बार। चार खंडी मूंग टोरे रहेन, हरा वाला ला। त एला कोड़ देबो, पट्टी पट्टी बना के हरा मूंग डाल देबो। फिर ओमे मूंग लगा दिहा। मूंग लगा देबो। तो इसने ही आप मन कतका बढ़िया बदल बदल के फसल लगात हा। अउ अभी हमर वैज्ञानिक मन के सुझाव भी हवे कि हमर खेती में अगर बदल बदल के हमन फसल लगान तो ओमे अच्छा से उत्पादन भी होथे अउ माटी हर भी बढ़िया रथे। हाँ। तो एकर बाद ये सब चीज फसल लगाए के बाद मूंग लगाहा कहतो? हाँ, मूंग लगाबो। हरा मूंग, चैती मूंग, हाँ, चैत महीना में लगाथे हरा मूंग। अच्छा। ग्राम सेवक देहूँ की। तो अतका बढ़िया आप मन खेती बाड़ी के बुता काम करत हो, तो आप मन ला बढ़िया लागत हे? हाँ, बढ़िया लागथे। मैं बारी में बैठे रहथों। बाबू नौकर मन कमात रथे। अच्छा, अउ फूल पतई सब कुछ लगाए हे। हाँ, बोहरिया मन लगइन हे। हाँ। तीन ठी बोहो हे, तीन चारों कोती हरा भरा दिखत हे। हाँ। फूल पान दिखत हे, पूजा पाठ भी बढ़िया हो जाथे। हाँ। फूल पान ले कहा, ओकर बाद भगवान घर हे। हाँ, अउ ओतकी बड़का आप मन के कुआं हे कहा। हाँ। ओकर पानी ह पूर जाथे। हाँ, पानी पूरा पझर के पूर जाथे। और की वो आलू बारी में हे, ट्यूबवेल हे, कुआं हे, सब चीज। बहला में बोर हे 5-7 सकी। पानी के सुविधा हे कहा। पानी के बोर सब। तो अतका बढ़िया आप मन खेती बाड़ी के बुता काम ला लंबा समय ले करत ह, तो अउ हमर श्रोता संगवारी मन ला का कहना चाहिए? ये सब ही हमर जतकी छोटे छोटे किसान, बड़का किसान सब खेतीच में करत हे। बढ़िया से खेती करे। टिकरा मन ला सब ला खेत बना दी। अब बढ़िया से खेती बाड़ी करे और सब बढ़िया से कमाए खाए और अच्छा से आमदनी करे। हाँ। हाँ। तो एच क्रम में हमर बीच अउ भैया बैठिन हवे। तो भैया, आप मन के नाम बताओ। विश्वनाथ प्रधान। हाँ, तो आप मन का का बुता काम करथव? खेती बाड़ी करथव। अच्छा, तो अभी खेती में का का करे हा? अभी फल्ली लगो हूँ, धान कटई हो गिस हे। धान कटई हो गिस, हाँ। अब फल्ली लगा हा। हाँ। तो फल्ली के तैयारी कैसे कैसे करथव भैया? जोतई करे हन अभी। जोतई कर ले हन। जोतई करे के बाद फिर अउ कैसे कैसे करिहा? तो प्लेन करबो। ओकर बाद गाय घींच के फिर दाना लगाबो। अच्छा, तो कतका लगा हा? लगभग 3 कुंटल। 3 कुंटल लगा हा? बाप, ओतकी तैयारी हो गिस हे? हाँ, पूरा तैयारी हो गिस हे। अच्छा, तो ओकर बर बीज? बीज तो बीज ला कहाँ ले लाने हा? उन्नत बीज लगात होइहा? उड़ीसा ले लाने हन। अच्छा, बढ़िया किसम के बीज लगाबो तभे तो बढ़िया से उत्पादन मिलही कहा, है ना? बढ़िया किसम के। तो यह लाल बीज हे कि सफेद? सफेद वाला हे। सब ह सफेद वाला हे। हाँ, तो यार एको बार अउ लगाए रहे बीज ला? हाँ, लगाए रहे हन ना। उत्पादन ह बढ़िया आए रहिस? हाँ, मस्त आए। हाँ, तो अभी फिर से लगात हन कहा। फिर से लगाबो। तो लगभग अभी मूंगफली ला आप मन कतका, मतलब 2-3 साल लगातार लगात हव? हाँ, 3 साल हो गए। लगात हव। हाँ। अउ बढ़िया से उत्पादन लेत हव कहा। हाँ। तो एकर बर आप मन ला, जैसे तैयारी तो हो गिस, तो एमे गोबर ओबर खाद देत हव? गोबर खाद अभी निकाल के आत हूँ। अच्छा। हाँ। 2 ट्रैक्टर। हाँ, तो देखा, तो अभी हमर वैज्ञानिक मन के का सुझाव हे कि अगर हमन गोबर खाद ले कोनो भी खेती करन, हाँ, तो उत्पादन बढ़िया होथे, हमर सेहत बर भी बढ़िया रथे, संगे संग माटी हर बढ़िया लंबा समय तक उत्पादन देथे कहा। तो आप मन कतका बढ़िया गोबर खाद के उपयोग करत हा, अउ गोबर खाद ले आप मन खेती करत हा, तो गोबर खाद आप मन करा मिल जाथे? मिल जाथे। तो भैया, हाँ, तो जैसे आप मन कोनो कीड़ा बीमारी होथे त कैसे करथन? दवाई से का करथन? हाँ, मतलब कृषि विस्तार अधिकारी मन ले पूछ के। पूछ के। हाँ। हाँ। ओकर बाद अउ का का बुता लगथे मूंगफली में? कोई लगथे। जगाए के बाद। हाँ। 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 फिर ओकर बाद जैसे पानी के का सुविधा हे? ट्यूबवेल। तो मूंगफली हर फिर कतका दिन में तैयार हो जात रही? लगभग 3.5-4 महीना। अउ ओकर बाद जैसे मूंगफली लगाए हे, ओकर फिर माझा माझा में अउ का का लगाथव? सूरजमुखी लगा देथन। हैं? अउ मक्का भी लगाथव? मक्का भी लगाथन। देखा, तो अंतर्वर्ती फसल में आप मन मक्का भी दे देथव, सूरजमुखी भी दे देथव, तो ओइच पानी, ओइच खाद, ओइच मेहनत में अउ एक ठन फसल भी तैयार हो जाथे कहा। हाँ, तो दो ठन, तीन ठन हो जाथे। तो आप मन दलहनी फसल, तिलहनी किनारे में तुम्हारे उड़द भी लगा देथन। उड़द लगा देथव? हाँ, उड़द। उड़द भी हो जाथे? उड़द भी हो जाथे। अच्छा, तो दलहनी, तिलहनी, जैसे तिलहनी फसल में आप मन देखा, मूंगफली लगाए हा, सूरजमुखी लगा लेथव, तो कतका बढ़िया आप मन ला लाभ होथे। तो अउ हमर जो अउ भाई मन सुनत रही, ओमन ला का कहना चाहिए? हाँ, ऐसा कहना चाहिए। हाँ, कतका बढ़िया आप मन कहत ह कि अउ भी हमर किसान संगवारी मन मूंगफली, सूरजमुखी के फसल लगाएं अउ बढ़िया से लाभ लें। हाँ। तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। हमर बीच में एक ठन अउ श्रोता संगवारी बैठे हवे, हमर किसान दादा हैं, बहुत बढ़िया उन्नत तरीका ले खेती करथे। किसान दादा, हमर कति ले राम राम। राम राम, जय जोहार। आप मन के नाम बताइए। मोर नाम कुबेर प्रसाद गुप्ता है। कहाँ के रहोइया? अमलेडी, विकासखंड घरघोड़ा, जिला रायगढ़। जिला रायगढ़ के रहोइया। तो संगवारी, आप मन का का खेती किसानी करे हा? मैं अभी तो प्याज लगाए हँव। अच्छा, कतका में लगाए हा? ज्यादा नहीं है, वो खाए पिए के पुरता। अच्छा, खाए पिए के पुरता। हाँ, अउ का लगाए हा संग में? मैं संग में प्याज है और साग भाजी अपन कम खाए पिए के पुरता करथँव। ज्यादा करके मैं गाय पालन करथँव। अच्छा, पशुपालन करथा। हाँ। तो आप मन ये जो खेती करथा, माने एमे तो जैसे आप मन पशुपालन घलो करत हो कहत हा, हाँ। त एमे ज्यादा राखड़ खातू तो नहीं देत हो, रासायनिक? नहीं। सब माने गोबर खातू ले माने होत हे। हाँ। माने जैविक खेती होत हे। मोर हर जैविक खेती है, मैं ग्राम सेवक के बताए, हाँ, बताए मार्गदर्शन में। हाँ, मार्गदर्शन में करथँव। और एक फसल खेती करथँव, धान उन। हाँ, खरीफ ला। खरीफ ला। हाँ। और गर्मी गर्मी में नहीं करूँ। काबर? गर्मी में करिहा त बीमारी हर थोड़े से फैल जाथे। एके प्रकार के फसल लगात रहिहा त भुइयां घुले माने नठा जाथे। नठा जाथे, पोषक तत्व मन के कमी हो जाथे। कमी हो जाथे, और जमीन में नमी रथे ना, तो ओमे बीमारी फैले के डर रथे। जमीन ला सूखा होना भी बहुत जरूरी है। सूखा भी होना भी और थोड़े बहुत ओला उस्वास आराम भी होना। हाँ। तो हमन जैसे धान लगात हन, ओकर बाद तहाँ ले हमन कोई दूसर फसल, आप मन कहा कि मूंगफली लगात हन, प्याज लगात हन, हाँ। या तिलहनी दलहनी फसल लगात हन, त ओमे भुइयां के फिर से माने पुनर्निर्माण माने हो जाथे। पुनर्निर्माण हो जाथे, ओकर जो पौष्टिक तत्व है, हाँ। जमीन के, हाँ। मोर समझ से थोड़े से हम उतना नहीं कर पात हन, जैसे कि ओला पुनः उतना माने वो पौष्टिक देहे। हाँ, माने फिर से पुनर्निर्माण हो जाए, एकर बर हमन नहीं करे पात हन। नहीं करे पान, माने समय भी नहीं रहे, जैसे अभी करबो। सघन खेती होगी। सघन खेती हो जात है। वो बहुत से ठौर में तो साल भर माने डोली खाली नहीं हो पात है। हाँ। और खरीफ के होत है, तहाँ ले रबी के होत है, तहाँ ले ग्रीष्मकालीन होत है। हाँ। सतत रूप से ऐसे माने चलत है। चलत है। तो आप मन एकर संग संग पशुपालन भी, हाँ, करे, तो, हाँ। के ठी गाय बछरू रखे हैं? मैं तो पौर साल 22 ठी राखे रहे। 22 ठी राखे रहा। हाँ, तो बीच में थोड़े से मोर स्वास्थ्य के कारण बेच दे हैं। अच्छा। अभी तीन ठे रखे हूँ। अच्छा, 22 ठे ले सीधा तीन ठे में आ गया। हाँ, तीन ठे। अभी ग्राम सेवक किहिन है, हाँ। कि फिर पुनः नया जनरेशन वाला पशु लेबो करके। मान नावन बढ़िया नस्ल के। हाँ। तो अभी आहे ते मन का नस्ल के हैं? अभी एक ठी हर तो जर्सी है, हाँ। आ एक ठी देसी राखे हूँ, हाँ। और एक ठो तुम्हार साहीवाल है। अच्छा, तो गोरस सबे मन देत हैं अभी? अभी नहीं देत हैं, तीनों बंद कर दिन है। गाभिन है? गाभिन है। अच्छा, तो कब तक ये मन के, खैर जब भी माने होए ये मन, हाँ। बढ़िया ये मन ले दूध मिलथे आप मन ला? हाँ, बढ़िया दूध मिलथे। तो ये ला आप मन घरेलू उपयोग करथा कि बाहर बेचथा भी? मैं दूध के तो धंधा नहीं करे हूँ। हाँ। घरेलू उपयोग करत रहे और जैसे अपन गांव में जरूरत के हिसाब से ले जाते हैं। हाँ। तो हमन असल में पशुपालन कथे त सबके दिमाग में माने ये आथे, पशुपालन करत हे माने एमन गोरस बेचत होही, जबकि ओकर ले ज्यादा फायदा हमला ओमन ले जोन मल मूत्र गोबर, हाँ, मिलत हे। बस ओतकी हर मोर मेन उद्देश्य है, मोर जोन खेती है, हाँ। मैं गोबर से ही करत हूँ। हाँ। और ओतकी के बर मोला सब कथे कि ये माने रासायनिक खाद के उपयोग बहुत कम मात्रा में। तो ये मन के, पशु मन के माध्यम ले हमला खाद मिलथे। हाँ। खाद ला हम खेत में डालथन। हाँ। खेत ले जोन उपज होथे, वो पशु चारा के रूप में हमर पशु मन ला मिलथे। मिलथे। तो ये क्रम ह सतत रूप से माने चलत रथे। हाँ। लेकिन ये माझा में, हाँ। पशु खाद ले या जोन जैविक खाद है, हाँ। ये मन के माध्यम ले उगे हुए फसल, हाँ। इकर जोन स्वाद है, रासायनिक तरीका ले हम उगाथन, जोन भी दवाई उर्वरक माने ओमे डालथन, ओकर स्वाद में आप मन कछु अंतर देखथा? हाँ, बिल्कुल अंतर है। माने जैविक खाद हम जो लागत ये करत हन, पशु खाद के, ओमे मिठास अलग है और रासायनिक खाद की मिठास अलग है। अलग है। अलग है। तो ये पुराना समय में माने हमर ददा बोमा मन, ओखानी तो ज्यादा माने ये उर्वरक मन के प्रयोग नहीं रहिस। हाँ। तो ओला माने पशुपालन या जोन भी घर के पीछू में जोन खातू गांडा रहे, हाँ। ओमा ले खातू निकाल के देत रहिन, ओकर ले जोन रहिस, तो ओमन के शरीर जोन स्वस्थ रहिस, हृष्ट पुष्ट रहिन, अउ आखिर तक ले माने लंबा समय तो जिए, अउ वहाँ तक ले भी शरीर है ओमन के हृष्ट पुष्ट रहे। अउ लेकिन आजकल देखिए तो लइका छोटे छोटे हैं अउ वो बुढ़ापा के लक्षण माने दिखे बर शुरू हो जाथे। ये हर मोर अंदाज में लगथे साहब, जैसे कि हमन अभी अनेकों किस्म के दवाई उपयोग करत हन खेत मन में, जैसे हर प्रकार के बीमारी लग जात हे, और ये नहीं जानत हन कि कौन दवाई के एक्सपायरी डेट कब हे। कब हे और कौन दवाई हे, कैसे शरीर में रिएक्शन करत हे, का करत हे। मोर अंदाज और जोन कहत हे, हाँ। आज छोटे छोटे बच्चा मन के देखिया, काकर किडनी फेल हो जात हे, कौन ला हार्ट अटैक आ जात हे, कौन ला का होत हे। वो नान बूटी हे, हाँ, वो चश्मा लग जात हे, चश्मा लग जात हे। चुंदी पाक जात हे। हाँ, तो ये सब बीमारी हमन नहीं जान के भी जो अत्यधिक रासायनिक दवाई, मन के उपयोग कीटनाशक करत हन, एकर प्रभाव भी हो सकत हे, माने अंदाज बता। हाँ, नहीं, नहीं, आप मन के अंदाज सही है, अइसने होत हे। हमला फिर से हमर वो पुराना जमाना में, हाँ। पारंपरिक जोन तरीका रहिस, वो तरीका में अपनाना पड़ही। हाँ। और धीरे धीरे जोन भी माने आप खेती के, बहुत से आज पढ़ लिख के तो माने सब सरकारी नौकरी खोजे बर माने शुरू कर देथे। मोर अंदाज इसे लागथे, हमन पढ़ लिख के सरकारी नौकरी खोजे के अपेक्षा पढ़ना ये नो हे कि नौकरी करना। मिले। पढ़ना ये हे कि पढ़ लिख के अगर घर के सफल संचालन अगर कोई करत हे, ओला ही शिक्षित। तो ओला शिक्षित कहे जाथे, और, हाँ। ओकर ले बड़का कोई माने विद्वान माने नहीं। माने मोर सोच बतात हूँ, अगला के सोच का होही तेला मैं कह नहीं सकता। हाँ, नहीं तो ये तो व्यक्तिगत माने अपन अपन के सोच रथे, कोन का सोचथे, कोन का सोचथे, लेकिन एक जोन समाज में सही, समाज ले सही दिशा दिखाए। हमन मन इहाँ संसार में जियत हन, स्वस्थ अउ सुखी रहे बर माने जियत हन। अगर हम पैसा कमा भी लेबो अउ एती बार शरीर स्वस्थ नहीं है, सुखी नहीं है, तो फिर माने का मतलब है? अउ शरीर स्वस्थ है, हम दुनिया में 10 प्रकार के बूता काम हमन ला कर सकत हन। मैं ये चीज ला मानता हूँ, हमर जोन शिक्षित समाज है, अगर आज सोचे कि मैं समाज के विकास करना चाहत हूँ, तो वो आदमी खुद अपन आप में मेहनत करके आगे बढ़ सकत है। कई ठे रास्ता निकल सकत है ओकर बर। हाँ। और जरूरी ये नहीं होइस कि माने सरकारी नौकरी। भुइयां में वो जाके वो खेतीच करे, डोली में उतर के खेतीच करे। भाई, कई से डहर है, पशुपालन में है, हाँ। घर बैठे आप मन आजकल मशरूम उत्पादन माने करत है घर में, हाँ। मुर्गी पालन है, मछली पालन है, डेयरी उद्योग है। हाँ। तो अउ आप मन तो जंगल तीर के रहोइया, तो यहाँ तो प्राकृतिक हवा माने आप मन करा आसपास है, अउ वहाँ ले पान पताई सड़ गल के भी माने बहुत पौष्टिक खाद के रूप में माने आप मन के खेत मन ला प्राप्त होत रथे। हाँ, और ये तो सही बात है, होथे। और जो हमार पशु मन के खाद है, ओमे अगर खेती करिए तो ओकर उत्पादन भी सही होत है और ओमे जो खेत के जो भी फसल होही, ओकर कलर सही आत है। सही आत है। हमर यूरिया और ये मन के अपेक्षा के। हाँ। अच्छा जी, वो आप मन के जंगल ले आप मन ला का का बनोपज मिल जाथे? बनोपज में जैसे साल बीज है, हर्रा है और आंवला है, समय आही तहाँ ले महुआ है, डोरी है। डोरी है, सब मिलथे साहब। तो केंदु पान मने है, तो ये सब मतलब भी मने एक प्रकार से जंगल तीर में रहोइया संगवारी मन के ये हर फसलेच खेतीच ए हर, हाँ, जाकर भुइयां नहीं है ते हर यहू में भी अपन के जीवन यापन माने चला सकत है साल भर। सकत है, हाँ। तो एमे ले भी माने सरकार बहुत से माने आजकल योजना चलाथे कि जंगल में बूता काम करोइया या ये सब बिनोइया मन बर चरण पादुका योजना अउ बहुत सारी योजना ऐसे संचालित करथे किसान संगवारी मन ला, ताकि तकलीफ माने न हो। न हो। तो बहुत बढ़िया आप मन सब कुछ समग्र विकास बर अउ बढ़िया से माने किसान मन ला जानकारी दे हा। आखिरी में आप मन ला संगवारी मन ला कुछ संदेश देना चाहत है? हाँ, मैं ये कहना चाहता हूँ कि गोबर खाद से जितना खेती कर सकत हैं, जैविक खेती का। जैविक खेती, ओमे माने स्वास्थ्य के प्रति अपने आप में जागरूकता लाना है। अब ये हर केवल एक ठी संदेश माने गोबर खाद ले खेती करा नहीं होइस। गोबर खाद कहाँ ले आही? पशुपालन, मतलब खेती करत हा तो पशुपालन करा, ओकर पूरक व्यवसाय करा, तो एक में अगर नुकसान हो जाथे तो दूसरा हर ओकर फायदा भी माने कर सकत है। तो माने का है, पशुपालन करबो, ओमे खाद होत है साहब, और दूसरा बात ओइच में अगर दूध के धंधा भी हो जात है, गाय बछड़ा होत है, बछवा मन ला हमन दो पैसा बेच के भी अपन आमदनी कर सकत हन। अउ बछिया है ते तो अपन के पीढ़ी ला आगू बढ़ाही। हाँ। तो बहुत बढ़िया जानकारी आप मन देवा, निश्चित है एकर ले किसान संगवारी मन ला फायदा होही अउ आप मन के बढ़िया उन्नति तरक्की हो। आकाशवाणी रायगढ़ ऐसे सुखद भविष्य के आप मन की कामना करत है। हमर कति ले आप मन ला धन्यवाद। राम राम। राम राम, जय जोहार। यही क्रम में हमर बीच अउ किसान, जुनट्ठा किसान बैठिन हवे, जोन मन की फल्ली के बढ़िया से खेती करत हे। तो भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार, राम राम। तो आप मन कतका दिन ले खेती बाड़ी के बूता काम करत हे? 2013 ले अभी फिलहाल माने मूंगफली के फसल माने ज्यादा फसल लेथन। अच्छा, बहुत लंबा समय ले आप मन मूंगफली के फसल लेत हा, तो बढ़िया से फायदा हो जात हे? हाँ, हाँ, बढ़िया फायदा होत हे मूंगफली में। अच्छा। मूंगफली में अच्छा फायदा है। हाँ। अभी धान भी लगाए हन, तो धान हर हमर दू फसली जमीन है। हाँ। पजरा निकलत हे। अच्छा, अच्छा। हाँ। तो मूंगफली हर मेन हे कहा तो मूंगफली में। मूंगफली मेन हे। हाँ, तो मूंगफली में जैसे लगाथन हमन कहा तो कौन सा किस्म के लगाए? लाल, लाल मूंगफली। अच्छा, ओहर बढ़िया उत्पादन मिलथे? हाँ। हाँ, तो यही चले लगा जाथा लंबा समय ले? हाँ। अच्छा, लाल मूंगफली। तो बीज ला आप मन अपन राखे रहथा कि बाहर ले मंगाथा? राखे रहथन। वही चला उपयोग करथा। तो कोनो भी बूता काम हमन करथन कहा, तो ओकर बाद तैयारी लागथे, तो कैसे कैसे तैयारी करथे एकर बाद? अभी जो पैरा रथे, धान लुए हन, अच्छा। अब पैरा ला वहाँ राखे हन, तो पैरा ला बगरा देथन। बगरा दे के बाद में पानी दे देथन, तो हर थोड़े मुलायम हो जाथे। ताहले रोटावेटर में का कथे, जो ओला मिलाए देथन। अच्छा, ओहर कंपोस्ट खाद तैयार हो जाथे कहा। वही चला। ओकर बाद आप मन ये मूंगफली ला लगाथा तो बहुत अच्छा से उत्पादन होत रही। मूंगफली के भी जो डेटा बचथे, मूंगफली ला निकाल के लानथन, अब पत्ता मन ला वहाँ बगरे देथन। हाँ, सब ला। और भी खाद हो जाथे। हाँ, वही हर बहुत बढ़िया खाद देथे। अच्छा, मूंगफली। तो देखा, आप मन खाद के भी ओमे उपयोग कर लेथा अउ फसल भी हो जाथे। हाँ। तो एहर जैसे मूंगफली लगाओ, ओकर बाद ओमे अउ का का बूता काम लागथे? मूंगफली लगाए के बाद में बस ओला बरहा वरहा बनाथन, तहाले पानी देथन। अच्छा। हाँ। तो फिर मूंगफली लगाथव, माझा माझा में जैसे बरहा बनाए रथव, ओमे अउ कुछु देथव? हाँ, ओमे झुनगा, मने दाल खाए बर हो जाथे। अच्छा। मक्का भी लगा देथन कोनो कोनो खनी। कोई खाद पानी में अउ एक ठन फसल तैयार हो जाथे कहा, कतका बढ़िया बात हे। तो आप मन ला बढ़िया से फायदा होत हे? हाँ, ठीक हे। तो आप मन अतका जुन्नट्ठा किसान अउ लंबा समय ले खेती करत हा, तो आप मन के जैसे अउ संगवारी मन हमर कार्यक्रम ला सुनत रही, तो ओमन ला का कहना चाहिए? खेती बाड़ी बस हमर जोन बतात हे नियम मन, हमर कर्मचारी मन, वो हिसाब में चले ले फिरे ले बढ़िया इनकम होथे। हाँ, तो अभी जैसे जैसे हमर बतात जाथे, वो हिसाब से आप मन करत हा, अतका बढ़िया विचार दहा, अतका बढ़िया खेती करत हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। राम राम, जय जोहार। राम राम। तो आप जम्मो किसान संगवारी मन बहुत बढ़िया जानकारी देवा, एकर ले जरूर अउ सुनइया किसान संगवारी मन ला फायदा होही, प्रेरणा होही, अउ अहू मन अइसने व्यवसाय ले जुड़ही, अउ भारत हमर कृषि के क्षेत्र में आत्मनिर्भर बनही। दलहन, तिलहन, पशुपालन व्यवसाय के अंतर्गत जैसे आप मन जानकारी दे हा, बहुत बढ़िया जानकारी रहिस। तो आप सबो किसान ददा मन ला हमर कति ले धन्यवाद, अउ हमर दोनों झिन कति ले राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार।